भोजपुरी एगो बहुत अच्छा गाए वाला सिंगर अवधेश प्रेमी लाल यादव हॉस्पिटल में भर्ती हो गईल बा। लोग चाहते हो कौन कारण से भर्ती हो गईल बा अवधेश प्रेमी लाल यादव हॉस्पिटल में। वो कारण यही रहे, शूटिंग के दौरान गए रहे शूटिंग करे अवधेश प्रेमी लाल यादव। हर और पैर में पहले से कुछ बीमारी बा, वैसे मुचुक आने पर ओकरा पैर भर्ती बा अवधेश प्रेमी लाल यादव। हॉस्पिटल गईल बा अवधेश प्रेमी लाल यादव। ओकरे बाद ऑपरेशन भइल, सफल हो गया ऑपरेशन। दिल्ली के हॉस्पिटल में बहुत अच्छा सिंगर। हर गाना उसका आवत रहा यूट्यूब पर, हर गाना ओकरा ट्रेंडिंग में मिलियन का मिलियन व्यूज यूट्यूब पर ले आवत रहे। कितना खेसारी लाल का ना अवधेश प्रेमी का भी फ्रेंड बा। वही कारण शूटिंग के दौरान पर ओकरा गोर पर मुचक आवे पर और गोर का कुछ दिक्कत होए पर कारण हॉस्पिटल में भर्ती होईल बा। ऑपरेशन भइल बा, ऑपरेशन भी सफल हो गईल। बहुत अच्छा गाए वाला बहुत ओकरा गाना ऐसा ऐसा हिट होईल बा यूट्यूब पर। भगवान करे ओकरा जल्दी से जल्दी हॉस्पिटल में तो सही होके आए, फिर यूट्यूब पर तो हल्का मचाए। भोजपुरी गाना से लेके एल्बम तक ले, सैड सॉन्ग हो, लोकगीत हो। अभी होली के दौरान बा सिंगर अवधेश प्रेमी अभी हॉस्पिटल में बा। बहुत दुखी के बात बा। तो नया बानी तो एक दाली चैनल को सब्सक्राइब कर देम, शेयर भी कर देम। और हर भाई जगह वीडियो पूगे को चाहिए। बहुत फेसबुक पर देखनी बहुत ऐसा अवधेश प्रेमी का भी हॉस्पिटल का वीडियो फोटो डलाइल बा। क्या चीज़ का बा फोटो, क्या चीज़ के बा। वही कारण आज हम वीडियो लेके आ गए बानी अवधेश प्रेमी के हॉस्पिटल के बारे में। रात शेयर कर दो सब भाई लोग जान जाई हाँ क्या कारण से हॉस्पिटल अवधेश प्रेमी लाल यादव गईल बा, तो समझ में आ ही जाई सबके। ओकरा फेसबुक पर देखो ऐसे लिख के डालाइल बा अवधेश प्रेमी, कुछ ऐसे हॉस्पिटल के बारे में लिखल बा। आपको फोटो में देखबे करत मनी का का लिखल बा। एक दाली वीडियो को शेयर कर दूँ सब भाई जगह पुग जाए ला। एक दाल चैनल को सब्सक्राइब कर दें, बेल आइटम दबा दें।